पद्मश्री अनुज शर्मा, हमर दुलरुआ बेटा छत्तीसगढ़ के। बहुत बहुत धन्यवाद भाई, हमर संचालक भाई ला बहुत बहुत धन्यवाद। हमर आज के जो प्रस्तुति हे, ये हमर बैंड आरुग के हे। आरुग आप सब झन जानथव कि छत्तीसगढ़ी के शब्द हे। आरुग मतलब होथे पवित्र, पाक, अनछुआ, नीट, नया, नवीन। भगवान ला जेन फूल चढ़थे तेन आरुग फूल होथे। जेन ओमा जल चढ़ाथन तेन आरुग जल होथे। हमर पूरा टीम के अइसे मानना हे कि छत्तीसगढ़ के संगीत हा आरुग संगीत हे, पवित्र संगीत हे, पाक संगीत हे। ये संगीत ला ओखर मूल रूप में आप मन के बीच लाए के प्रयास हे हमर। वैसे मोर फिल्मी प्रोग्राम बहुत होथे, अनुज नाइट, उमा भाई के फिल्मे फिल्म के गाथन, लेकिन ये एक ऐसे प्रोग्राम हे जेन ला यहाँ के ट्रेडिशनल म्यूजिक गाथन, अउ एला हमन बहुत गिने चुने स्टेज में परफॉर्म करथन, अउ छत्तीसगढ़ में तो बहुत कम परफॉर्म करथन। अभी इही साल, पिछले साल हमन हा फेस्टिवल ऑफ इंडिया में, भारत महोत्सव में, फीजी में एकर तीन शोज करके आए हन। हमर वही टीम आप मन के बीच आए हे। थोड़ा अलग तरह के संगीत होही, लेकिन मैं जानत हूँ चांपा मोला बिक्कट मया करथे, अउ हमर बहुत पुराना संबंध हे, मया दे दे मया ले ले वाला। त इहाँ मैं इहाँ छत्तीसगढ़ के देसी संगीत सुनाहूं, कार कि ये क्षेत्र ऐसे क्षेत्र, चांपा जांजगीर जिला जो हे, यहाँ से छत्तीसगढ़ के कला, संस्कृति अउ परंपरा के पहचान हे। त मोला ऐसे लगथे कि ऐसे जगह में यहाँ के संगीत ला परफॉर्म करे बगैर हमर बैंड के परफॉर्मेंस अधूरा हे। बाकी मोर जतका नौजवान साथी मन हे, उमन निराश झन होवय, फिल्म के भी बाद में कुछ सुना दूं। कोनो ला निराश करके, कोनो ला, कखरो मन ला मढ़ाए बिना मैं नहीं भेजंव, ओखर चिंता मत करो आप। कोशिश करबो कि आप मन ला ये शो अच्छा लगे अउ मैं अपन मन से सुनाहूं, अगर आप मन ला वैसे मजा आही, मैं सब सुनाहूं जतका हो सकी। तो आप मन के अगर अनुमति हो तो एक बार जोरदार ताली हो जाए। गुरु के वंदना से ये कार्यक्रम ला शुरू करत हन, ओखर बाद फिर अलग-अलग गाना आप मन ला सुनाते हैं। गुरु के बाना, बांध लियो बाना जी। गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी। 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 गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी। गुरु के बाना बांध लियो बाना। रात के समय, तेकर सेती सबले पहले, पहले सुमरनी जी चंदा सूरज को। पहले सुमरनी जी चंदा सूरज को। पहले सुमरनी जी चंदा सूरज को। चंदा सूरज को जी, चंदा सूरज को, चंदा सूरज को जी, चंदा सूरज को। जग म करे उजियारा हो, गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। आप सब जतका झन इहां बइठे हव, आप सब झन गुनी जन हव अपन आप में। आप सब झन बर ये लाइन सादर समर्पित हे। दूजे सुमरनी जी सब संतन को। दूजे सुमरनी जी सब संतन को। दूजे सुमरनी जी सब संतन को। सब संतन को जी, सब संतन को, सब संतन को जी, सब संतन को। भूल चूक के माफी, गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी, गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी। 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 गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी। गुरु के बाना बांध लियो बाना। हाँ, गुरु के बाना बांध लियो बाना जी। गुरु के बाना बांध लियो बाना। गुरु के बाना बांध लियो बाना जी। गुरु के बाना बांध लियो बाना। बोलिए अपने अपने गुरुदेव की। सब झन ला बिकट जाड़ लागत हे। जेखर जेखर दू ठन हाथ हे, दूनों हाथ उठा लव। जेखर एक ठन हाथ हे, एक ठन ला उठा लव। जेखर नइ हे, तेन ला दूध भात हे। बोलिए अपने अपने गुरुदेव की। चांपा ना प्राण ले देथे गऊ, प्रोग्राम करे ला आवत हे। सबले पहिली गुरुदेव ला प्रणाम कर ले। एक दुर्गा मैया के भजन हे, मोला बहुत अच्छा लगथे, वो आप मन ला सुनाहूं एक शर्त में, अगर आप सब झन मोर साथ में गाहू त। पक्का? जेन ला नइ आही, तेन ला रिहर्सल भी कराहूं। ठीक हे, फेर गाबो संगे मा। ठीक। तोर भुवना दाई, तोर भुवना। तोर भुवना दाई, तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना वो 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 दाई तोर भुवना। जय हो। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। राम राम बोले मैया पढ़ के पढ़ेवना। पढ़ के पढ़ेवना दाई, पढ़ के पढ़ेवना। इही ला गाना हे आप मन ला। का गाना हे? रिहर्सल। पड़की परेवना ओ दाई, पड़की परेवना। ठीक हे, रिहर्सल कर लेथन एक बार। पड़की परेवना ओ दाई, पड़की परेवना। एक बात बोलंव, बोल दंव, बोल दंव, I love you Champa. हो का बोली बोले मैया पड़की परेवना, पड़की परेवना ओ दाई, पड़की परेवना। का बोली बोले मैया पड़की परेवना। पड़की परेवना दाई, पड़की परेवना। भुला गेव फेर, मैं गावंव नहीं जब तक संग में गाहू नहीं। कार्ड लेस का भाई? नहीं, कोई बात नहीं, मैं तीर में नहीं आ पाहूं ज्यादा। नहीं, काहीं नहीं होवय। का बोली बोले मई, साथ में ताली बजाहू तो शरीर में गर्मी आ जाही। अउ जेन जेन ला झुनझुनी धरे, तेखर झुनझुनी दुरिहा हो जाही। त ताली बजा के शरीर ला गरम करके, चलो साथ में, 1, 2, 3, 4। का बोली बोले मैया पड़की परेवना। सुर में घलो गाथव गो। हो का बोली बोले मैया पड़की परेवना। हो का बोली बोले मैया पड़की परेवना। हो का बोली बोले दुनो मोर, का बोली बोले दुनो मोर, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। हो रामे रामे बोले मैया पड़की परेवना। मैं काहीं गांव, कोरस नहीं बदलने वाला हे। आप मन ला एकेच लाइन याद रखना हे, पड़की परेवना ओ दाई, एकदम सही पकड़े। रामे रामे बोले मैया पड़की परेवना। मोर भाई मन सब झन खा के आए हे, इमन रांध के भराए हे, खा के नहीं आए। जेन जेन खा के आए हे, ईमानदारी से भगवान के नाम लिही। हो रामे रामे बोले मैया पड़की परेवना। मोला ना अइसे लगत हे, सब झन ला जाड़ेच लगत हे। एक बार दुनों हाथ उठा के ताली बजाओ। अइसे, अब मजा आइस। हो रामे रामे बोले मैया पड़की परेवना। साथ में। हो रामे रामे बोले मैया पड़की परेवना। पड़की परेवना दाई, पड़की परेवना। ओ माई माई बोले दुनो मोर, माई माई बोले दुनो मोर, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। Hello, check. ये बात रहिस हे कि का बोली बोलथे, अब रहिथे कहाँ तेखर अता पता ल बता देथन। कहाँ मेर रहे मैया पड़की परेवना। पड़की परेवना दाई, पड़की परेवना। अब ओखर जवाब ला भी सुन लो। हो अम्बुआ में रहे मैया पड़की परेवना। पड़की परेवना दाई, देखो, पड़की परेवना। मोर से अच्छा कलाकार नहीं मिलही, जेन साथ में गवाए बर एकेच लाइन याद करवाथे, अउ अकेला पूरा गाना ल गाथे। त अतका इजी कलाकार मिले त ओखर संग ला देना चाहिए भाई। ज्यादा दिमाग लगाए के जरूरत हे, एक बेर एक लाइन ला बता, मैं काहीं गावां, उही मीटर फिट होही। हो अम्बुआ में रहे मैया पड़की परेवना। प्राण ले देव। हो अम्बुआ में रहे मैया पड़की परेवना। पड़की परेवना दाई, पड़की परेवना। ओ निम्बुआ में रहे दुनो मोर, निम्बुआ में रहे दुनो मोर, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई तोर दोनों हाथ उठा के। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, महामाया दाई। बोलिए महामाया माता की। क्या बात है भाई। सबले पहली मोर पहली फिल्म आय रहिस हे, चांपा में लगे रहिस हे, बजरंग टाकीज रहिस पहली। ये याद हे ना मोला? अउ मोर पहली फिल्म के नाम रहिस हे जनरल नॉलेज अच्छा हे चांपा के। मोर छइहां। पहली गुरुदेव ला प्रणाम करेन, ओखर बाद भगवान ला, अब बारी हे धरती मैया के। ये गीत ला जो लिखने वाला हे, छत्तीसगढ़ के ऐसे कवि जेखर बड़ा असर हे छत्तीसगढ़ में, लक्ष्मण मस्तूरिया जी। मोर महंत जी से वो दिन मुलाकात होइस, हमन दुनों झन ओखर अंतिम संस्कार में गे रहेन। बड़ा मया हे हमन ला ओखर मन से। अब हमर बीच नहीं हे, लेकिन अतका जरूर कहि सकत हंव कि जइसे आज गांधी जी के पुण्यतिथि अउ गांधी जी अमर हे, वइसे छत्तीसगढ़ में लक्ष्मण मस्तूरिया अमर रइही, ओखर गीत अमर रइही, ओखर रचना अमर रइही। तो मोर तरफ से मस्तूरिया जी ला भी श्रद्धांजलि हे, अउ ये गीत धरती मैया बर। इतना बड़े फिलॉसफी, हमन जब कहीं बम्बई वम्बई में बात करन तो सब झन कहिथे कि हमर इहाँ जावेद अख्तर हे, हमर इहाँ गुलजार हे, अइसे कहिथे। तो मैं कहिथंव हमर इहाँ लक्ष्मण मस्तूरिया हे। देखो, दू लाइन में कतका बड़े फिलॉसफी ला लिख दिस। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, अपन मातृभूमि ला छोड़ के जाने वाला तोला मुक्ति कहाँ मिलही। पंछी उड़ाथे अगास, करथे बिरछा मा बास, धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे। अतका बड़े फिलॉसफी। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़ाथे अगास, करथे बिरछा मा बास। धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। बोलिए अपने अपने मातृभूमि की, छत्तीसगढ़ महतारी की। मोर पहली फिल्म रहिस हे, कतका चले रहिस हे, सब झन जानत हे। जेन लइका हा 27 अक्टूबर सन 2000 के फिल्म रिलीज होय रहिस, ओकर 3-4 दिन बाद हमर नवा राज बन गे रहिस हे छत्तीसगढ़ ह। त जेन लइका वो दिन होइस होही, तेखर अब करन फूट गे होही, मेछा जामत होही, 18 साल के बालिग हो गे होही। अइसे नौजवान प्रदेश में हमन रहिथन। पहली फिल्म तो धरती मैया बर बना रहे हों, दूसरा फिल्म बना रहे हों माँ बाप बर। वो फिल्म के नाम रहिस हे झन भूलो, एकदम सही पकड़े हैं। अब मैं जो गाहूं ना, ओला सुनहू। का करहू? सुनहू। सुने के बाद ओला गुनहू। गुने के बाद अगर दिल में असर होय अउ समझ में आय तो जोर से ताली बजाहू, नहीं तो दूध भात हे। जेन ला समझ में आही सिर्फ ताली उही बजाही, जेन ला समझ में नहीं आही ते नहीं बजाही। 9 महीना ले कोख म रखथे, 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बोलिए अपने अपने माता पिता की। महंत जी आवत होही, ओही ला अगोरत रहे हंव। ओखर बांटा गाना ल सुनाहूं कहिके। फेर नहीं आए, लेकिन मैं सुनाना शुरू करत हंव। हमर महंत जी कबीरहा आदमी हे अउ छत्तीसगढ़ में कबीरदास जी के बहुत बड़े असर हे। उंखर बर श्रद्धा, उमन ला भगवान मानथन हमन। वइसने बड़े बड़े संत महात्मा छत्तीसगढ़ में जन्म ले हे, गुरु घासीदास जी हो, चाहे वल्लभाचार्य जी हो, चाहे महर्षि महेश योगी जी हो, बड़े बड़े मनखे इहाँ पैदा होए हे। ये कबीरदास जी के एक भजन हे, जेन हम सब के साथ होना हे, हम सब के साथ वो चीज होबे करथे। अउ जेन सच हे, जेन सही हे, तेन बात ला आज से 600 साल पहिली कबीरदास जी लिख दे रिहिस हे, अउ वो बात आज तक रिलेवेंट हे, आज तक वो बात वइसी सब हमर जीवन में लागू हे। ये एक भजन हे, जेन हम सब के साथ होथे। कबीरदास जी के। शुरू करी फेर। बिरना बिरना बिरना। बिरना बिरना बिरना। बिरना बिरना बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे बिरना। अरे बिरना रे चोला तन बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी रे कुम्हरा। हरे हरे गुरुजी, का के गुरुजी? सबके साथ होना है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सब ला के उही में जाके मिल जाना है। का? माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी रे कुम्हरा। रे कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। एक दिन अवसर आही रे कुम्हरा। ओ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। काय होही गुरुजी? का होही? अरे मैं हा रौंदहूँ तोला, अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं बिरना, अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। हमर बीच हमर छोटे भाई चाय वाला आए हे, टूरा चाय वाला। पिक्चर लगने वाला है आपके चांपा में। राजेश अवस्थी आए, एक बार जोरदार ताली बजा दो। अउ सुन राजेश, लकड़ी कहे तोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। बढ़ई। लकड़ी कहे तोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई। एक दिन अवसर आही रे बढ़ई। ओ, एक दिन अवसर आही रे बढ़ई। तब काय होही मोर दादा? सब झन ल जइसे देखथे। अरे जोर के लेगहूँ तोला, अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। चांपा ला ना कांचा का कंचन, कांसा, कोसा, कागज बर जाने जाथे, आय नहीं? त इहां कोसा वाले मन बर ए हा। सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी रे कोस्टा। रे कोस्टा देवांगन। सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी रे कोस्टा। अरे एक दिन अवसर आही रे कोस्टा। एक दिन अवसर आही रे कोस्टा। हो, एक दिन अवसर आही जी कोस्टा। तब काय होही गुरुजी? ओ तोप के लेगहूँ तोला, अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना। बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहैं रे बिरना। बिरना। सब कुछ खतम हो जाना है एक दिन। देखव भइया, मैं तुंहर मोबाइल के हैंडसेट अंव, तुमन मोर टावर अव। बराबर सिग्नल देहू त बात होही, नहीं त कट कट के बात होही, त मोला दोष ला झन देहू। तेखर सेती फुल टावर ला दे दव भई एक बेर, अउ खीसा ले हाथ ला निकाल के, अउ साल वाली मन ह भीतरी में जेन हाथ ला लुका के राखे, तेन मन निकाल के, चूरी सहित तारी बजा के, एक बार जोर से। ये बात। का सुनाओं? अउ मैं जानत हूँ, फरमाइशी पंचरंगी कार्यक्रम बाद में। हमर यहाँ एक बहुत जबरदस्त चीज होथे, नाचा अउ गम्मत। ओमा नजरिया गीत होथे। सब झन कहिथे कि छत्तीसगढ़ के म्यूजिक दइसे हे, अरे अतका वैरायटी हे, अतका प्रकार के संगीत हे छत्तीसगढ़ में, अतका प्रकार के ताल बजथे कि ये जो मैं सुनात हंव तेन मिश्र खमाज में हे। जेन शास्त्रीय संगीत जानथे तेन मन ला बता दंव, उही राग म हावय। अउ आय एकदम देसी गाना हे, लेकिन ये गाना में अद्भुत विरह हे, अद्भुत मजा हे। ये गाना सुनात हंव। फिर आप मन ला एक अद्भुत गाना सुनाहूं छत्तीसगढ़ी के, जेन आप मन ला मजा आही सुने में। ये गाना पहली, अउ ये जेन गाना मैं सुनात हंव, ये हमर बैंड के एंथम हे, हम सब झन के सबसे प्रिय गाना हे हमर बैंड में। ये गाना मैं आप मन ला सुनात हंव। आप मन जानथव, ये जेन बांसुरी बजात हे, तेखर नाम का हे? एखर नाम हे विवेक टांक। तीन बार नेशनल में बांसुरी के विनर रहे हैं विवेक टांक। एक बार जोरदार ताली बजना चाहिए। और इंटरनेशनल लेवल के आर्टिस्ट हैं और इंकर पिताजी बांसुरी बजात रहिस हे, बांसुरी बजाथे, एखर लइका बांसुरी बजाथे, अउ जहां तक ओखर लइका तक बांसुरी बजाही। पूरा संगीतमय परिवार हे विवेक के। अइसे हमन साथ में सब सीखेन, मोर बहुत अच्छा दोस्त हे विवेक। एक बार अउ ताली होना चाहिए विवेक बर। आज अपन एरिया में आए हे हमर हारमोनियम वाला सौरभ ह, त चश्मा लगा ले हे, अइसे नइ लगावय। आज काला देखाय बर लगाए हे, तेन ला मैं नइ जानव। फेर आज चश्मा लगा के हारमोनियम बजावत हे। अउ अब्बड़ दिन ले मैं कहत हंव, "दाढ़ी ल बनवा ले रे, दाढ़ी ल बनवा ले।" त कहत हे, "आजकल वो विराट कोहली वाला चोखी दाढ़ी चलत हे, अभी वइसनहा कर ले हंव, त कटवाहूं।" एक बार जोरदार ताली। एक अतका कम एज में जो बहुत शानदार कीबोर्ड प्लेइंग अगर कखरो हे अउ कखरो बहुत बढ़िया हारमोनियम में हाथ हे, त ओखर एक ही नाम हे, सौरभ महतो। आप मन के कोरबा के रहने वाला हे सौरभ ह। ये सब कलाकार मन ना फॉरेन में प्रोग्राम कर रहे हे, सब झन, कोनो नइ बांचे। अउ सब आप मन के देसी कलाकार हे, सब छत्तीसगढ़ के कलाकार हे। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से। सौरभ ह कहत हे जेखर बर दाढ़ी बढ़ाए हे। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से, अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। बचपन में कोनो मनखे नहीं बांचे जेकर क्रश ना हो। बचपन के मोहब्बत हमेशा याद रथे। भले ओकर लइका मन ममा कहय, लेकिन सुरता जरूर रथे। अउ नानपन के मया ल कोनो भुला नहीं सके। कइसे? नान्हेपन के रहेन संगवारी, खेलेन एक संग में हो। नान्हेपन के रहेन संगवारी, खेलेन दूनों संग में हो। घानी मुनी घोर सब झन गाथे एला। घानी दमोर दे, नांगर बइला जोर दे, अटकन मटकन। काला काला आथे, अटकन बटकन। हाथ उठा दे। त गावा ना, कोन रोके हे? चल चल बिटिया। गंगा जाबो, गंगा ले गोदावरी, पाका पाका बेल खाबो, बेल के डारा टूट गे, भरे कटोरा फूट गे, आंग बांग दिया बारे, कारी गोरी हाथ पसारे। नान्हेपन के रहेन संगवारी, खेलेन दूनों संग में हो। नान्हेपन के रहेन संगवारी, खेलेन दूनों संग में हो। गठरी मा गठिया के राखेंव धनी तोला मन में। गठरी मा गठिया के राखेंव धनी तोला मन में। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो। मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। अउ जब सैया रूठ जथे, तब मनाए बर आत्मसमर्पण करे ल पड़थे। अउ का बोले ल पड़थे? तैं जो कहिबे सैया उही मैं करिहूँ हो, जो तैं कहिबे सैया उही मैं करिहूँ हो। कुआं के पानी कुआं से लागे गा, कुआं के पानी कुआं से लागे गा, तोर सुरता मा मोर राजा रोवासी लागे गा, तोर सुरता मा मोर राजा रोवासी लागे गा। जो तैं कहिबे सैया उही मैं करिहूँ हो, जो तैं कहिबे सैया उही मैं करिहूँ हो। अगला लाइन जो है ना, ओला सुनाए के पहिली मोला एक छोटे से बात याद आ जाथे बार बार। ओला आप मन समझहू। अभी जब हमन विदेश गेन त ढंग से खाए बर नहीं मिलय, त जिहां हमन गे रहेन, जेन देश म, फिजी म, तिहां ना सब छत्तीसगढ़िया अउ पूरा हिंदुस्तानी मन रहिथे, एकदम पूरा दुनिया के कोंटा हे। त ई मन ह ना पिज्जा बर्गर खा के ई मन अघा गे रहय, भात दार साग मिलत नहीं रहिस हे। त जब हमन फिजी एयरलाइंस के हवाई जहाज म चघेन, त उमन हमन ला खाए बर का दिन जानथव? चौलई भाजी, चना दार अउ भात। त हमर जेन बेंजो प्लेयर हे ना सेवक, आज तो संदर्भ खाए हंव भैया गऊ, ये सब मिठावे नहीं करत रहिस हे कहा। तो जब सैया ला मनाना होथे ना, त का करे ल पड़थे? जो तैं कहिबे सैया उही मैं करिहूँ हो, जो तैं कहिबे सैया उही मैं। हौं बासी अउ चना के भाजी खाए बर दिहौं, बासी अउ चना के भाजी खाए बर दिहौं। अनबोलना काबर होए सैया तैं मोर से, अनबोलना काबर होए सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर। अनबोलना काबर, काबर, काबर होए सैया मोर से। मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। आजकल बड़ा ट्रेंड चलत हे बादशाह, हनी सिंह, है ना, अउ का का, रफ्तार, यही सब नाम है ना रैपर मन के। सन 70 अउ 80 के दशक में अमेरिका में रैप म्यूजिक आइस, सरपट सरपट गाना, खड़दिक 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 चलत हे, आंय बांय जेन गाली गलौज तक ओमा कर देथे। लेकिन आप मन ला ये बताओं कि छत्तीसगढ़ में रैप सॉन्ग कब से गाए जात हे, पता नहीं है कहां था। आश्चर्य के बात होही। छत्तीसगढ़ में हमर एक भजन के ऐसे विधा हे, जेन ला मैं अभी आप मन ला सुनाहूं, आप मन ला लगही, अरे रैप म्यूजिक तो इमन टाप दिन। यानी आप ला ऐसे लगही कि आप वो गाना ला मैं सुनाहूं आप मन ला, वो बिल्कुल रैप म्यूजिक जैसे लगही आप मन ला। लेकिन ये गाना ला सुनाए से पहले ये गाना ला समझे के जरूरत हे। हम सब झन जानथन कि राजा बलि जब तीनों लोक ला जीत लीस, त भगवान विष्णु वामन अवतार लेके राजा बलि के परीक्षा ले बर आइस। त उंखर जेन असुर मन के जेन गुरु रिहिस हे शुक्राचार्य, तेन ह किहिस, "ये तोर आगू म जेन खड़े हे ना बौना, तेन ह तीनों लोक के स्वामी भगवान विष्णु तोर संग लीला करे बर आए हे।" सब समझाइस बात ला। ये दोनों झन के बातचीत, वो दृश्य का रिहिस हे, वो दृश्य मैं आप मन ला सुनात हंव। अउ जब आप एखर अंतरा ला सुनहू, तो आप मन ला लगही, ये तो रैप म्यूजिक हे जी। लेकिन छत्तीसगढ़ के संगीत के यही तो खूबसूरती हे कि अगर आप एला सुनहू, तो हर बार, हर पेज में नवा नवा बात आथे। आप मन बर ये गाना समर्पित हे। आप मन देखहू कि कैसे रैप म्यूजिक के मजा आही, अउ अगर मजा आही, तो ताली जरूर बजाहू। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बभन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बभन मति मानो। अरे सांच कहों विश्वास मान लो। अरे सांच कहों विश्वास मान लो। विश्वास मान, विश्वास मान लो। विश्वास मान, विश्वास मान लो। सांची मोरे बानी राजा, गऊ के बभन मति मानो। सांची मोरे बानी राजा, गऊ के बभन मति मानो। जय हो, ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बभन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बभन मति मानो। शुक्राचार्य समझात हे, अब रैप सुनो, है ना, जैसे रैप कैसे गाथे। सुत उठ प्रातः काल बौना खड़े बलि द्वार, ऐसो धर्मी दानी से मांगे बस तीन पाँव तीन लोक के स्वामी जी। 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 मैं तो देवलोक रहित हौं, श्री कृष्ण जपत हौं, तुम दानी हौ राजा, मोर दुख हरो राजा, तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। मैं तो मांग मांग भिक्षा करत हौं अपन गुजारा राजा, गऊ के बामन मति मानो। मांग मांग भिक्षा करत हौं अपन गुजारा राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। सुनो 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 राजा, सुन लो हमारी बात, अपरंपार लीला लगे है तुम्हारे साथ, गुणन भरे हैं ये छोटे ननिहारो आज, तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। देवकी वसुदेव घर अवतार लियो, 56 कोटि यदुवंशन के नाश कियो, पूतना को मार सुर लोक में पठाए दियो, कंस जैसे पापी मार गंग में बहाए दियो, तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। ये तो तुम सो करत बहाना राजा, गऊ के बामन मत मानो। ये तो तुम सो करत बहाना राजा, गऊ के बामन मति मानो। जय हो! बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। शुक्राचार्य ला समझात हे, अउ समझ में नहीं आइस, समझ में नहीं आइस राजा बलि ला। तो अंत में फेर समझाथे, अउ का होथे, का होथे तेला सुन लो। एक समय सुने तो रावण के नाश कियो, कंचन के कोट पुन माटी में मिलाए दियो, पृथ्वी के भार एक छीन में उठाए दियो, तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। हाथ तीन पाँव तीन लोक को बढ़ाए दियो, एक पाँव बलि राजा पीठ में जमाए दियो, 14 भुवन तीनों लोक में प्रकाश दियो, तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। तीन लोक के स्वामी जी। ओ तो तीन लोक के स्वामी जी। ये तो कल्प वृक्ष के छाया राजा, गऊ के बामन मति मानो। ये तो कल्प वृक्ष के छाया राजा, गऊ के बामन मति मानो। जय हो! ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। अरे साँच कहौं विश्वास मान लो। साँच कहौं विश्वास मान लो। हाँ, साँच कहौं विश्वास मान लो। साँच कहौं विश्वास मान लो। विश्वास मान, विश्वास मान लो। विश्वास मान, विश्वास मान लो। साँची मोरे बानी राजा, गऊ के बामन मति मानो। साँची मोरे बानी राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा, गऊ के बामन मति मानो। ईमानदारी से बताओ, रैप रहिस हे कि नहीं रहिस हे? अब एक अइसे गाना सुनात हौं, जेन हमर सब झन के लहू में बसथे। हमर यहाँ कर्मा, एक हमन मैशअप बनाए हन। छत्तीसगढ़ के संगीत ल जब ए आर रहमान अपन कोई फिल्म में ले लेथे, तो हमन कहिथन, "देख ले, हमर यहाँ के म्यूजिक हे, हमर यहाँ गाना हे," अइसे कहिथन हमन। अतका वेरिएशन हे छत्तीसगढ़ के संगीत में, मैं हमेशा बोलता हूँ। तो ये गाना एक कर्मा से शुरू करहूँ। आप मन ला एक गाना जेन कॉपी होइस तेन सुनाहूँ अउ ओरिजिनल भी सुनाहूँ, सब एक साथ। I think आप मन एला एंजॉय करहू। एमा ना अपने आप अइसे बॉडी अइसे थोड़ा सा हल्का हल्का होए धर लेथे। अइसे गाना हे, अंदर में थोड़ा गुदी गुदी टाइप के होथे। ये गाना ला सुनथन। माते रहिबे गा। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ना। कइसे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। गांजा पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। गांजा रखना गैर कानूनी है। मैं दोनों बात का बिल्कुल समर्थन नहीं करता हूँ। अगर कोनो गांजा पीही त खुद जिम्मेदार होही, कोनो रखही त खुद जिम्मेदार होही। बाद में झन कहिहू कि अनुज शर्मा कहे रिहिसे। गीत पारंपरिक हे, त मैं ओला नइ बदले वाला। ए माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा, कइसे माते रहिबे रे अलबेला मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे, कइसे माते रहिबे रे सना नाना मोर, गठिया गांजा ला पी के माते रहिबे। ए नवा मंदिर मा कलश नइये रे। नवा मंदिर मा कलश नइये रे, ये कलश नइये रे, अलबेला मोर। नौ दिन होगे तोर दरस नइये, तोर दरस नइये रे सना नाना मोर। नौ दिन होगे तोर दरस नइये। ये ददरिया हे, आम जनता के पोएट्री हे। एक लाइन के दूसर लाइन से कोई संबंध नहीं होय, लेकिन दिल के बात होथे। ए बइला ला ढील दे दे, धान खाही गा। बइला ला ढील दे दे, धान खाही गा। कइसे धान खाही रे अलबेला मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही, मोरे जान जाही रे सना नाना मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही। ए मुड़े ला कोरेंव लिहे ला ललिया। मुड़े ला कोरेंव लिहे ला ललिया, ये लिहे ला ललिया गा अलबेला मोर। सुरता झन करबे, मैं आ जाहूँ काली, मैं आ जाहूँ काली रे अलबेला मोर। सुरता झन करबे, मैं आ जाहूँ काली। ओए होए होए, ओए होए होए, ओए होए होए, ओए होए होए। ओए होए होए, ओए होए होए। सैया छेड़ देवे, देवर जी समझा देवे, ससुराल गेंदा फूल। सास गारी देवे, ननद चुटकी। फिर से साथ में। ससुराल गेंदा फूल। हाँ, सैया छेड़ देवे, देवर जी समझा लेवे, ससुराल गेंदा फूल। सास गारी देवे, ननद चुटकी लेवे। क्या बात है? ससुराल गेंदा फूल। छोड़ा बाबुल का अंगना भावे, डेरा पिया का हो। सास गारी देवे, ननद चुटकी लेवे, ससुराल गेंदा फूल। बुसट पहिरे, खाए के बीरो पान, पूरे रायपुर से अलग है सैया जी की शान, ससुराल गेंदा फूल। सास गारी देवे, ननद चुटकी लेवे, ससुराल गेंदा फूल। सैया है व्यापारी, चले हैं परदेस, सुरतिया निहारों जियरा भारी होवे, ससुराल गेंदा फूल। ओरिजिनल सुनना है, ओरिजिनल ना। राम धरे बरछी, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर निकल गे हनुमान गा, करार मोला पूर। सास गारी देवे, ननद मुँह लेवे, देवर बाबू मोर, सैया गारी देवे, पड़ोसी गम लेवे, करार मोला पूर। सास गारी देवे, ननद मुँह लेवे, देवर बाबू मोर, सैया गारी देवे, पड़ोसी गम लेवे, करार मोला पूर। ताली तो बजा सकत हो जी। हाँ। पहिरे ले पनही, खाए ला बीड़ी पान, मोरे पाकिस्तान। सास गारी देवे, ननद मुँह लेवे, देवर बाबू मोर, सैया गारी देवे, पड़ोसी गम लेवे, करार मोला पूर। सास गारी देवे, ननद मुँह लेवे, देवर बाबू मोर, सैया गारी देवे, पड़ोसी गम लेवे, करार मोला पूर। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। कइसे माते रहिबे रे आलू बेला मोर, गठिया गांजा ला पी के। मजा आइस त ताली ल बजा दे करो भाई, महूं ल एनर्जी आ जाथे। का सुनाओं अब? रामेश्वर वैष्णव। हाँ, त फेर एक ठन ना उलट बासी गात हंव मैं। सब उल्टा रहिथे, काहीं सोझ नइ रहय। अउ एमा आप ला जो मतलब निकालना हे निकाल लूहू, अउ मोला बता दो। ठीक हे, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हे योगी आदित्यनाथ जी। नाथ संप्रदाय से हे। नाथ संप्रदाय गुरु गोरखनाथ जी से शुरू होइस। मत्स्येंद्र नाथ जी के शिष्य रिहिन हे। अउ ये सब वाचिक परंपरा के रचनाकार हे। ओमन जेन बोल दिन ते आज तक हमर इहां गात हे। कबीरदास जी सब कुछ उल्टा उल्टा लिखिन, उलटबासी लिखिन। तो मैं आप मन ला उलटबासी सुनात हंव, जो हमर छत्तीसगढ़ में पहिली बहुत गाए जात रहिन, अब सुने बर नइ आवय, तेखर सेती सुनात हंव। कबीरा खड़े बाजार में सबकी मांगे खैर, ना काहू से दोस्ती, ना काहू से बैर। के कबीर दास के उल्टा बानी। हरे, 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 हरे। के कबीर दास के उल्टा बानी, अउ ये दे बरसेला कमरा, अउ भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ कंबल ह बरसत हे, पानी ह भीगत हे। बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। अब समझ लो भाई, कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिला म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, समझ में आई धन समझाओ। बिलई होए नासा जी। समझ में आई धन समझाओ। कौआ के डेना में पीपर के पेड़ हे, रुख हे अतेक बड़, अउ मुसवा के बिला म बिलई के सर्वनाश हे। अरे कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिला म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिला म बिलई होए नासा जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। आजकल जेन बात होवत हे, तेन ला 600 साल, 1000 साल पहिली लिख दिए गए। का तेन ला भी बताहूं, समझ में आ जाए। पहिली पूत पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। पहिली पूत पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। ये चलत नहीं। अरे पहिली पूत पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। पहिली पूत पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा। क्या बात है। चलो। अब्बड़ जुवर ले अगोरत हव, का काला अगोरत हव, मैं सब जानत हव। सुना देत हव अभी। बने करे राम मोला आय? हाँ, ये गाना जो मैं सुनात हूँ, अपन आप में अद्भुत गाना है। जब भी सुनात हूँ तो बड़ा मजा आथे सब झन ला। ये गाना एक भिखारी के गाना हे। वो भिखारी सूरदास रहिस। आज भी वो जीवित हे। रायपुर से बिलासपुर आप आहू, त कोनो पैसेंजर गाड़ी म, लोकल म, नहीं त जेडी उडी म, वो अभी भी गाना गात हुए आप मन से भिक्षा मांगत मिल जही। ओखर नाम हे बाबूलाल। अउ ये गाना ला सुनाए ले पहिली एक कथा ला सुनाना जरूरी हे, नहीं त गाना समझ में नहीं आए। एक भिखारी हे, जिन मन भिक्षा मांग के अपन रोजी रोटी चलाथे, उनकर नाम बाबूलाल हे। तो हमर छत्तीसगढ़ के बढ़िया एक गीतकार हे रामेश्वर वैष्णव जी, जेन लिखे, "तैं बिलासपुरहिन अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया।" अउ बढ़िया बढ़िया गाना लिखे हे। तो एक ठन वो गाना लिखे रहिस हे, "कोन जनी काय पाप करे रहेंव।" एला गा के बेचारा भीख मांगत एक दिन रामेश्वर वैष्णव ले खुदे भीख मांग दिस। जेन गाना लिखे रहिस तेखरे करा मांग दिस। त वो किहिस, "मैं अतेक बढ़िया गाना लिखे हंव जी, तेन ला गा के तैं भीख ला मांगथस, मोर साहित्यिक रचना ल तैं भीख मांगे बर यूज करत हस यार, ये ठीक बात नो हे," किहिस। तब बाबूलाल किहिस, "महाराज, हम तो भिखारी आदमी हन, हमर बर कोनो भीख मांगे बर गाना लिखही का?" त किहिस, "मैं तोर बर गाना लिख देहूं, लेकिन तैं ए गाना ल नहीं गाबे, त तोर भीख मांगे के जुगाड़ मैं कर देहूं भाई।" त बाबूलाल बड़ा स्मार्ट आदमी हे, बहुत, मैं तो मिले हंव ओखर से। तब बाबूलाल किहिस, "साहब, लेकिन मोर तीन चार ठन शर्त हे," किहिस। "मोर बर गाना लिखबे अगर भीख मांगे बर, त ओखर मोर चार ठन शर्त हे।" "बता, का शर्त हे?" बोले, "देखो साहब, मैं भीख मांगे बर गाना ल गाहूं, त गाना के मुखड़ा में अतका करुणा होना चाहिए, अतका पीड़ा, अतका दर्द होना चाहिए कि आदमी सट ले पैसा निकाल के फट ले दे दे।" बोलिस, "ठीक हे, मुखड़ा लिख देहूं।" किहिस, "ये गाना में करंट अफेयर्स होना चाहिए। आजकल जमाना में का चलत हे, तेन होही नहीं त आदमी सुनही काबर, बोर हो जही गाना में।" बोलही, "चलो, इहू ला लिख देहूं।" नंबर 3, एमा हास्य अउ व्यंग होना चाहिए, सटायर होना चाहिए, कॉमेडी होना चाहिए। बड़ा इंटेलिजेंट आदमी रहिस बाबूलाल ह। बोलिस, "चलो, इहू लिख दूहूं।" लेकिन महाराज, त बोलिस, "अउ कुछु शर्त बांचे हे त बता।" किहिस, "महाराज, देखव, ये गाना ल मैं गाहंव, त सब झन ल लगही कइसे कि ये गाना मोर ए? Patent, copyright?" किहिस, "ये गाना मोर नाम भी होना चाहिए।" त वैष्णव जी किहिस, "ले ददा, उहू ल कर देहूं।" वो गाना ला फेर लिखिस, अउ का लिखिस तेन ला अब मैं सुनात हूं। बने करे राम मोला अंधरा बनाए। आज तक अगर ईश्वर ह कोई ला कोई चीज नहीं दे, त हमन सबले पहिली भगवान से शिकायत करथन, "मोला दे ला नहीं दे भगवान।" हमन हमेशा अइसे कहिथन, कभू धन्यवाद नहीं कहन। लेकिन देखो कि बाबूलाल, देखो बाबूलाल के गाना सुने बर इहू आ गे। तो बाबूलाल सबसे पहिली धन्यवाद बोलथे भगवान ला। का बोलथे? बने करे राम मोला अंधरा बनाए, आँखी म देखे के दुख नइ धराए, मोर जिनगी म सूरज नइ उवाए, अउ दिन रात मोर बर बराबर बनाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। अरे आँखी म देखे के दुख नइ धराए, मोर जिनगी म सूरज नइ उवाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। पहिली इतना करुणा, इतना दर्द दे दिस कि आदमी सट ले पैसा निकाल के दे दे। तो पहला शर्त जो रहिस हे ये गाना के, ओला मस्तूरिया जी, एला वैष्णव जी पूरा करे। अब करंट अफेयर्स। का हे पहला अंतरा? Current affair. सुनहू भाई ध्यान। सुने हंव दुनिया मा रंग रंग के चोर, धुर्रा मा मनखे अउ गद्दी मा ढोर। 50,000, 1 लाख रुपया के कुकुर आथे, ओखर बर एसी लगाए जाथे, गद्दा के व्यवस्था करे जाथे। अउ मैं ह हिस्ट्री चैनल में देखे रहेंव, ओकर ब्यूटी पार्लर अउ होटल घलो होथे कुकुर मन के भाई। सुने हंव दुनिया मा रंग रंग के चोर, धुर्रा मा मनखे अउ गद्दी मा ढोर। बड़े बड़े मनखे उचाए हे देश, रक्सा चरित्तर अउ साधु के भेष। कोन कोन जेल में हे, मोला बताए के जरूरत नहीं हे। सुने हंव दुनिया मा रंग रंग के चोर, धुर्रा मा मनखे अउ गद्दी मा ढोर। बड़े बड़े मनखे उचाए हे देश, अरे रक्सा चरित्तर अउ साधु के भेष। ये सब के दर्शन, ये सब के दर्शन करे ले बचाए राम बन कर राम। का बात हे? बन कर राम मोला। अब सेकंड, माइक्रो फैमिली होगे, छोटे छोटे परिवार होगे। दाई ला आंसू बोहावत नइ देखंव, दाई ला आंसू बोहावत नइ देखंव, बेटा ला घर छोड़ जावत नइ देखंव। दाई ला आंसू बोहावत नइ देखंव, बेटा ला घर छोड़ जावत नइ देखंव, भाई ला अंगना खड़ावत नइ देखंव, अउ ददा ला चुप कस मसावत नइ देखंव। ये कोई नहीं देखना चाहता। काबर? जउने ह देखय, जउने ह देखय, उही छटपटाए राम, बन कर राम मोला अंधरा बनाए, बन कर राम मोला अंधरा बनाए। अब जो गाने वाला हूं ना, ओला बिल्कुल ध्यान से मत सुनो। अब जो गाहूं तेला बिल्कुल ध्यान से मत सुनहू। अगर ध्यान से सुनहू, दिल से लगा लूहू तो मोला बहुत बुरा लगही। अउ एक कान से सुन के दूसर कान से निकाल दूहू भाई, ये सख्त हिदायत हे। आजकल गाना अइसे आथे फिल्म के कि लइका मन घर में गाथे त हमन लजा जाथन। गाना के मुखड़ा मा चिखला सने हे, गाना के मुखड़ा मा चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे। ए लाइन ला नहीं गाहूं त मैं गाना के साथ न्याय नहीं करूं, तेखर सेती बड़ा दिल पे पत्थर रख के गाय ल पड़थे, काला बताबे। गाना के मुखड़ा मा चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे। तन मा हीरोइन के कोनहा ना चेंदरा, अउ लगथे नचैया मन सर्कस के बेंदरा। अउ नियत के नंगरा, नियत के नंगरा सिनेमा बनाए राम, बन कर राम मोला, अरे बन कर राम मोला अंधरा बनाए। जब बाबूलाल ये गाना ला गा के भीख मांगना चालू करिस, त ओखर टर्नओवर बढ़ गे, जादा पैसा कमाए ल धरिस। अउ जइसे आदमी कमाथे, तहाँ ले जग बैरी हो जाथे। तो चौथा शर्त भी रहिस हे बाबूलाल के कि मोर नाम आना चाहिए गाना में, आना चाहिए रहिस ना। तो ये आखिरी अंतरा में बाबूलाल के नाम आही, ओकर टर्नओवर बढ़ गे, तब का होइस? कोनो कोनो कहिथे कि ऐ बाबूलाल, कोनो कोनो कहिथे कि ऐ बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस गा माल। कोनो कोनो कहिथे कि ऐ बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस गा माल। मैं हा कथौं सच का ए सुन ले सियान, अउ आँखी मुंदाथे त मिलथे गियान। अरे दुनिया किंदर लेव, दुनिया किंदर लेव, हाँ दुनिया किंदर लेव, टिकस बिन कटाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। आँखी म देखे के दुख नइ धराए, मोर जिंदगी मा सूरज नइ उवाए, दिन रात मोर बर बराबर बनाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा। प्रेम से पूरी श्रद्धा के साथ बोलिए बाबूलाल बाबा की। अब आप मन से मोर एक सवाल कि मोर आरुग बैंड के अउ कोई गाना सुनना है या थोड़ा बहुत फिल्म के सुनाओ? अब्बड़ जोर ले अगोरे हो तुमन, अतका ठंड में तुमन अगोरत हो, तेखर सेतिर मैं हा बिल्कुल जान गे। का सुनाहूं? प्राण ल ले लो मोर। मैं एक दू ठन गाना ला सुना देथंव, ओखर बाद सब झन के मन ला मढ़ाए बर सब गाना ला थोर थोर, थोर थोर सब गाना ला सुना देहूं, ठीक है? सब। मैं चांपा म आए हंव, तेखर सेती फिल्म के गाना सुनात हंव, नहीं तो नहीं सुनातेंव। मैं आरुगेच के गाना ला सुनात हंव, सिनेमा के नहीं सुनावंव। फेर आज सुनात हंव, एक शर्त में गाहूं, सब झन मोर संग में गाही ता। हाँ, अउ जब मैं गाहूं त लड़का मन गाही, अउ जब न दीपमाला मन गाही त सब लड़की मन गाही। ठीक है? हाँ, अरे हाय रे तैं रानी चुंबक ता। अरे हाय रे तैं रानी चुंबक ता, मैं तोरे। I love you पागलों। ऐसे का जादू। अब कइसे गनगना गे, अतका जुवर ले मैं एक डेढ़ घंटा गात रहेंव, कोनो अतका पर नहीं बोलत रहिस। तैं हा का बंधना, अउ तोर मया मा फांस डरे। अरे मोला नहीं बइहा, मोर बर कहंव ना तोला। अरे हाय रे तैं रानी चुंबक ता, मैं तोरे लोहा। कइसे दीपमाला? अरे जा रे, तोर सही देखे हंव कतको दीवाना। एक मिनट, कोई लड़का साथ नहीं दिही, कोई गद्दारी नहीं करेगा, बता रहा हूं मैं। सब लड़की लोग मेरे साथ। कोन मन हे? कोन मन हे? लड़की मन हे? तो जा ना, तो कोन मना करे? सब साथ हो ना? मेरे साथ हो ना सब? I love you पागलो, एकदम लग गया। अरे जा रे, तोर सही देखे हों कतको। काय? सुन ना, हमर मामला ढुस हे, तोर मामला फुस हे। चलो जवानो, गाएंगे। अरे काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। तोर ला बनाहूं अपन ससुराल, अपन ससुराल। नीला दुपट्टा कुर्ती के रंगेला। मत बजाय करो यार। ये मन गाथे, सुनावे नहीं ना। गा लो। नीला दुपट्टा कुर्ती के रंगे लाल, कुर्ती के रंगे लाल। देख, तोर म त अर्थिंगे नहीं आते। हमर म त बक ले थ्री फेस के कनेक्शन बर जाथे। देख, सब देख। झन टूरा टूरा मन आगू में बइठे हे, अरे, ट्रांसफार्मर लगे हे बही। देख ले। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। I love you पागलो। नीला दुपट्टा, सब लोग साथ में देना था मेरे। आप लोग इनके साथ दे रहे हो भाई। पीछे भी जहाँ जहाँ बैठे हैं ना, सब मेरे साथ। तोर पार्टी वाला मन संग नहीं देते। कहाँ लगा रखे? नीला दुपट्टा कुर्ती के रंगे लाल, कुर्ती के रंगे लाल। ये ले। अरे काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। तोर ला बनाहूं अपन ससुराल, अपन ससुराल। नीला दुपट्टा कुर्ती के रंगे लाल, कुर्ती के रंगे लाल। जादा मया झन करबे, हो जाही जी के काल, हो जाही जी के काल। नहीं आवे ना तहीं गा दे कर। ये ले। पपारा पपा। अच्छा, ये बताओ, दुनिया में सबसे बढ़िया आयरन ओर कहाँ मिलथे? छत्तीसगढ़ के बैलाडीला में। मिलथे कि नहीं? अउ सबसे बढ़िया लोहा कहाँ बनथे? छत्तीसगढ़ के भिलाई स्टील प्लांट में। करेक्ट? मैं बड़ा परेशान हूँ। काबर? काबर कि मैं गाय हूँ का? अरे हाय रे, तैं रानी चुंबक ता मैं तोरे। करेक्ट? टेंशन मोला ये बात के हे, दुनिया के सबसे बढ़िया लोहा बैलाडीला में मिलथे, सबसे बढ़िया लोहा छत्तीसगढ़ के भिलाई स्टील प्लांट में बनथे। अतका अकन लोहा नानकन चुंबक में चटकही त चुंबक के का होही? अरे हाय रे, तैं रानी चुंबक ता मैं तोरे। साथ में। अरे हाय रे, तैं रानी चुंबक ता मैं तोरे। अइसे का जादू, साथ में, अइसे का जादू, का बंधन, मया मा फांस डर। फेर वही, मोला कहा ना यार, तोला। तब तक इहीच लाइन लगात रहो, बतात हूँ। अइसे का जादू डारे, तैं का बंधना बांधे, तोर मया मा फांस डारे। अरे जा रे, तोर सही देखे हों कतको दीवाना। अरे जा रे, तोर सही देखे हों कतको दीवाना। तोर मुखड़ा ला टार मोला लाइन मार दे झगरा मचा देहूँ ना। तोर मुखड़ा ला टार मोला लाइन मार दे झगरा मचा देहूँ ना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। जय हो। धर्म की, जय हो। अधर्म का, नाश हो। प्राणियों में, सद्भावना, विश्व का, कल्याण हो। हर हर महादेव। अरे नदिया मा डोंगा खेवत रहि गेंव, खेवत रहि गेंव। तोर पल्लू उड़ा के देखत रहि गेंव, देखत रहि गेंव। लोटा रे लोटा, उंडा लोटा, उंडा लोटा, ये ले। अरे टुरा तोर हावे नियत खोटा, नियत खोटा, ये ले। एक मिनट, मोला बहुत खराब लगत हे। बपरी ल कोई साथ नहीं देते गो। अच्छा नहीं लगे ना, अंदर से अच्छा नहीं लगे। कोनो ला अतका भी नीचे नहीं करना चाहिए। एक काम करो, एक आध पाउच वाउच एक तरफ थोड़ा सा मदद कर दो। गा दो। हमर मन के दिल बड़े हे। कार कि जैसे लड़का मन मया कर सकथे, लड़की मन मया नहीं कर सके। एक लड़की बताओ, जेन आज तक कोई लड़का के घर के दुआरी में अपन साइकिल के चेन ला गिरा के फेर से चढ़ाए हो। एक लड़की बताओ, एक लड़की बताओ, जेन आज तक घर ले लेके स्कूल अउ स्कूल ले घर तक छोड़े बर जात हो कि कोनो छेड़ा जात। कोनो काम नहीं। अइसनहा मया सिर्फ लड़का मन कर सकथे, हमर मन के दिल बड़े होथे। तो बड़े दिल वाले मोर भाई लोग, थोड़ा सा मदद करो। अब का? देख, अब देख कैसे थ्री फेस में बगबगा जाही। अब देख, पूरा हेलोजन हमरे एनर्जी से जलत हे। गा, अब फिर एक बार गा। देख, अब कैसे आही। लोटा रे लोटा, उंडा लोटा, उंडा लोटा। झका ना हो गई है। टुरा तोर हावे नियत खोटा, नियत खोटा, ये ले। तत्तारा रत्तारा तारा रत्तारा। पहिली के जमाना में लव लेटर कैसे लिखे? कबूतर के गोड़ में चिट्ठी लेके उड़िया दे। ओखर बाद जमाना आइस अंतरदेशीय लिफाफा के, पोस्ट कार्ड भी चलत रहिस हे, 15 पैसा में आत रहिस हे, लेकिन ओमा लिखते हैं त टूरी के बाप ओ भाई कुट कुट ले मारते। तेखर सेती लिफाफा अउ अंतरदेशीय के इस्तेमाल किए जात रहिस हे। आजकल वो प्यार के रुमानियत खतम हो गे हे, इश्क मोहब्बत के मजा चल दे हे। ये WhatsApp, Facebook, SMS, video chat, अलाना फलाना सब आ गे हे। आए बाएं का का आ गे, वो मया के मजा चल दे हे। सब झन टुरा टुरी मन करा मोबाइल के हैंडसेट रही, बैलेंस ह नहीं रहा है। तहां ले मिस कॉल, मिस कॉल खेलत हे। कोनो टुरा, कोनो टुरी ल कहूं ज्यादा मिस कॉल, मिस कॉल करिस, मतलब मेरे को मया करती है क्या? अउ कहूं टुरी हा जवाब में मिस कॉल, मिस कॉल करिस, मतलब हहो बइहा तेरेच को मया करती हूं। अरे हाय रे, मोबाइल मा मैं देहूं। मैं चांपा के टूरा मन के चाल ला जानत रहेंव। तेखरे सेतिर मैं हा दीपमाला के नंबर कोनो ला नइ देंव। अउ अगर तुमन अतका झन एला कॉल करहू त मोर कॉल कइसे लगही? अरे हाय रे, मोबाइल म मैं देहूं, अउ केरा बारी म, लारी म, 6 बजे संझा के दीपमाला शर्मा, अतका झन के निमंत्रण हे तोला। अरे हाय रे, मोबाइल म मैं देहूं मिस कॉल तोला। अरे हाय रे, मोबाइल म मैं देहूं मिस कॉल तोला। केरा बारी म आ जाबे, लारी म आ जाबे, 6 बजे संझा के बेरा। केरा बारी म आ जाबे, लारी म आ जाबे, 6 बजे संझा के बेरा। अरे जा रे। काकर करा 60 रुपया तेन बताओ। बस, बाकी सब झन अइसे आगे हो जी। फल्ली उल्ली खाए घलो मन नइ लागत हे मन के। अतेक जाड़ म गरम गरम चुपचाप मुसुर मुसुर मुसुर। काकर काकर करा, सही सही बताओ। ठीक, ठीक, चल ठीक, ठीक। जाड़ हे लेकिन अभी कोई मतलब नहीं हे। ले पैसा ले, बचा के राखे रहिबो। अरे फ्रिज के लस्सी पियाहूं तोला वो, पियाहूं तोला वो। तैं हाँ कहि दे रानी, बिहाहूं तोला वो, बिहाहूं तोला वो। डारा पिंवरा गे, पाना ह झर गे, पाना ह झर गे। तैं मोर आदेश के बिना मन गाच नहीं सके। नहीं चाहिए। गा दे। मैं गा लूँ। नहीं, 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 मोला नहीं चाहिए। चल, चल, चल। डारा पिंवरा गे, पाना ह झर गे, पाना ह झर गे, ये ले। तैं मोला अच्छा नहीं लगत गऊ। एकदम बपरी एक आध जी। चलो संग म गा दे। ले जा। अरे फ्रिज के लस्सी पियाहूं तोला वो, पियाहूं तोला वो। तैं हाँ कहि दे रानी, बिहाहूं तोला वो, बिहाहूं तोला वो। डारा पिंवरा गे, पाना ह झर गे, पाना ह झर गे, ये ले। तैं मोला का बिहावे, कुचरा ह पर गे, कुचरा ह पर गे, ये ले। फालतू बात करथे, कार मालूम हे? कार की रंग रसिया कइसना होथे? अरे चीनी नहीं, जापानी नहीं, अउ बात मान ले पाकिस्तानी नहीं। अरे छत्तीसगढ़िया के अउ भांटा परिहा के ले ले सेवाद रानी। हे, सुन ले गोरी नखरा वाली, सुन ले गोरी नखरा वाली, अरे चीनी नहीं, जापानी नहीं, बात मान ले पाकिस्तानी नहीं, छत्तीसगढ़िया के भांटा परिहा के ले ले सेवाद रानी। सुन ले गोरी नखरा वाली, सुन ले गोरी नखरा वाली। अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ मिस कॉल तोला। अरे हाय रे, मोबाइल म मैं दे हूँ मिस कॉल तोला। केराबारी मा जाबे, लारी मा जाबे, 6 बजे संझा के बेरा। केराबारी मा जाबे, लारी मा जाबे, 6 बजे संझा के बेरा। अरे जा रे, मोबाइल म सेके बकार झन तैं हा। अरे जा रे, मोबाइल म सेके बकार झन तैं हा। एरिया कवरेज ले बाहिर हे, इहाँ कहाँ टावर, कान बटे काय खबर ये ला। एरिया कवरेज ले बाहिर हे, इहाँ कहाँ टावर, कान बटे काय खबर ये ला। अरे फ्रिज के लस्सी पियाहूँ तोला वो, पियाहूँ तोला वो, ये ले। तैं हाँ कहि दे रानी, बिहाहूँ तोला वो, बिहाहूँ तोला वो। डारा पिंवरा गे, पाना ह झर गे, पाना ह झर गे, ये ले। तैं मोला का बिहावे, कुचरा ह पर गे, कुचरा ह पर गे, ये ले। अरे काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। तोर घर ला बनाहूँ अपन ससुराल, अपन ससुराल। नीला दुपट्टा कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल, ये ले। जादा मया झन करबे, हो जाही जी के काल, हो जाही जी के काल, ये ले। आनंद आइस हे तो जोर से एक बार ताली ला बजा दो। अच्छा, मैं गाहूं तो दू तीन रात लागही अपने फिल्म के गाना मन ला गाहूं। तेखर सेती मैं थोड़ा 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 सब गाना आप मन ला सुनाहूं। जेन जेन गाना आप मन के सुने के इच्छा होही, मोर ख्याल से ये सब गाना सुने के बाद पूरा हो जाही। आखिरी दौर हे हमर कार्यक्रम के, लेकिन बहुत अकन गाना सुनाहूं। जेन ला मटके के मन लगे, मटक सकत हे, थोड़ा बहुत नाच भी जा सकत हे, ऐसे गाना भी। आवो दाना गौकिन सिरतोनी मा। मोर छूटत हे परान। हाय हाय रे। क्या बात है? दोना पान। साथ में चुटकी उठा लो, फिर साथ में गा लो। वन, टू, थ्री, फोर। आवो दोना पान, मुच मुच में मुस्कान। अरे आवो दोना पान, मुच मुच में मुस्कान, मोर छूटत हे परान, गौकिन सिरतोन ईमान। हाय हाय, अरे लगा देबे का, मोला बइहा बना देबे का। अरे आगी लगा देबे का, मोला बइहा बना देबे का। अरे आवो दोना पान, मुच मुच मुस्कान। अरे आवो दोना पान, मुच मुच ले मुस्कान, मोर छूटत हे परान, गौकिन सिरतोन ईमान। हाय हाय, अरे आगी लगा देबे का, मोला बइहा बना देबे का। अरे आगी लगा देबे का, मोला बइहा बना देबे का। आज निकले हे टूरी संवर के रे, एला लाज नइ लागे। आज निकले हे टूरी संवर के रे, एला लाज नइ लागे। मन मा बरछी कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। जाने काखर मुड़ मा गाज गिरही, अरे गिरही भैया, जाने काखर मुड़ मा गाज गिरही, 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 नइ चाहय कोनो ऊपर के। हाय बम्बई के टूरी रे। ये गाना अच्छा लगथे तो नइ गाँव जा। गावा गा। बम्बई के टूरी रे, लाज शरम छोड़िस रे। बम्बई के टूरी रे, लाज शरम छोड़िस रे। बम्बई के टूरी रे, लाज शरम छोड़िस रे। टूरा असन दिखथे भैया करथे मुँहजोरी रे। टूरा असन दिखथे भैया करथे मुँहजोरी रे। बम्बई के टूरी रे, काचा सुपारी वो। काचा सुपारी वो, सरोता चाही ना। तोर बोली अउ बचन के, तोर बोली अउ बचन के भरोसा चाही ना, भरोसा चाही ना संगवारी। मुड़ी ला कोरेंव, नी उलाली में ह चिंता म पड़ गेंव। आज बिकाली मोला देखे बर संगी नइ आय, कइसे में ह बने बने घूमंव, पलंग म सुतंव, नींदे नइ आवे रे गो। ए टूरी मैं तोला, ए टूरी मैं तोला। अड़बड़ मया करथंव वो। ए टूरा मैं तोला, ए टूरा मैं तोला, अड़बड़ मया करथंव गा। जब जब मैं देखेंव तोला, कइसे कइसे आगे तैं का जादू करे वो। नैना अब तहीं बताना, दुरिहा दुरिहा झन जाना, झन डेराना वो। ए टूरा, चल। मैं तोला। वाह, वाह। ए टूरा, मैं तोला। अड़बड़ मया करथंव गा। तोर बोली, तोर बोली, तोर बोली। बोली गजब निक लागे जंवारा, मैं आहूं बरात धर के। तोर बोली गजब निक लागे जंवारा, मैं आहूं बरात धर के। दाई ददा ला, दाई ददा ला, दाई ददा ला महूं मनाहूं गा राजा, तैं आबे बरात धर के। दाई ददा ला महूं मनाहूं गा राजा, तैं आबे बरात धर के। अरे अंग्रेजी पढ़ के, काइनेटिक चढ़ के, आथे संभार के, काम के ना काज के, दुश्मन अनाज के, टूरी बिगड़ गे रे। अइसे होथे वो अंग्रेजी पढ़ाई, मम डैडी बोले भूलिस ददा दाई, जौहर बदल गे रे। अरे अंग्रेजी पढ़ के, काइनेटिक चढ़ के, आथे संभार के रे। काम के ना काज के, दुश्मन अनाज के, टूरी बिगड़ गे रे। अरे टूरी मोर कॉलेज के, झलक घमंड लालच के, टूरी मोर कॉलेज के, झलक घमंड लालच के, अरे नोहय गोटी बिनौला। अरे, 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 दम हे का तैं मोर बता दे जनौला। अरे, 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 दम हे का तैं मोर बता दे जनौला। टूरा मोर कॉलेज के, मारे फुटानी तैं नालज के। अरे, टूरा मोर कॉलेज के, मारे फुटानी तैं नालज के। अरे नोहे ये रंग बनौला। अरे, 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 दम हे ता तैं मोर बता दे जनौला। अरे, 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 दम हे ता तैं मोर बता दे जनौला। मैं पूछत हंव, लड़कीच मन ला बताय ल पड़ही। अरे दही मही मा अब्बड़ मिठाए, दही मही मा अब्बड़ मिठाए, तन के प्यास बुझाए जी। नून मिर्चा मा खाके ससन भर, दिन भर रहे कमाए जी। देहो तुमन बताए जी। बोल, बोल, बोल। बोलो, बोलो। बोलिस राइट। बासी, अरे दम हे ता तैं मोर बता दे जनौला। अरे, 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 दम हे ता तैं मोर। अउ हीरो नंबर 1 के का? शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक ले अक्षय कुमार ले। शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक ले अक्षय कुमार ले, अरे कम नइ हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। हाँ, कम नइ हंव मैं कोनो फिल्म स्टार ले। औ दिल दीवाना गावे गाना तारे ना रे, तारे ना ना। तोरे मोरे एके गाना तारे ना रे, तारे ना ना। संग जीना संगे मरना, संग जीना संगे मरना, मया दे के मया पाना। तोरे मोरे एके गाना तारे ना रे, तारे ना ना। तोरे मोरे एके गाना तारे ना रे, तारे ना ना। अब गाहूं ना, सब झन एकदम गनगना जाहू। गा दंव? भोली सूरतिया तोर नैना मा झूले मोर, देखत रहिथंव तोरे सपना, कब आबे मोरे अंगना। भोली सूरतिया तोर नैना मा झूले मोर, देखत रहिथंव तोरे सपना, कब आबे मोरे अंगना। देखत रहिथंव तोरे सपना, कब आबे मोरे अंगना। मोर दिल ला लटा के ले टोर वो बैंड वाले, जोर गइती ला काबर छोर वो बैंड वाले। मोर लटा के टोला मोहल्ला सबो झन माने एक तई नहीं माने। मन के बात बतायो सबो, मन के बात, मन के बात बतायो सबो, समझे तैयार ताने वो। मोर जिंदगी बाजार मोरे वो, भेड़ी वाले, मोर दिल ला राख ले टोरे वो, भेड़ी वाले, मोर जिंदगी बाजार मोरे वो, भेड़ी वाले। तोरी कलाई म मेहंदी लगा के, घूंघट म ये चांद मुखड़ा छुपा के। तोरी कलाई म मेहंदी लगा के, घूंघट म ये चांद मुखड़ा छुपा के, पिया के संग ससुराल जाबे, छोटे मालकिन तैं हा अबड़ याद आबे, छोटे मालकिन तैं हा अबड़ याद आबे। याद आबे, याद आबे, याद आबे, याद आबे, तैं हा अबड़ याद आबे। छोटे मालकिन, तैं हा अबड़ याद आबे। छोटे मालकिन, तैं हा अबड़ याद आबे। अउ राजा छत्तीसगढ़िया, सिधवा बर सिधवा हंव, बैरी बर टेड़गा। सिधवा बर सिधवा हंव, बैरी बर टेड़गा, हितवा बर मितवा हंव, नइ ते डोम करिया। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। अउ जाति बिराती नचौड़ी, अरे भैया हे पटरी त भौजी हे रे, भैया हे पटरी त भौजी हे रे, तोर आगू मोर रानी हीरोइन होही फेल वो पेरेंड वाली। ये पेरेंड वाली रानी, पिया दे मया पानी, लगे हे मोर बानी तोरे तन मा। ये पेरेंड वाली रानी, पिया दे मया पानी, लगे हे मोर बानी तोरे तन मा। एती तेती मा बेमतलब के वो, तैं बारा ला बजा डारे ना। एती तेती मा बेमतलब के वो, तैं बारा ला बजा डारे ना। आलू रे आलू, रातो, आलू रे आलू, एकदम करेक्ट। आलू रे आलू, अउ देवरानी मोर भोली, देवर चालू रे पिरित वाले, ये पिरित वाली रानी, पिया दे मया पानी, लगे मोर बानी तोरे तन मा, ये पिरित वाली रानी, पिया दे मया पानी। हाँ, एती तेती मा बेमतलब के वो, तैं बारा ला बजा डारे ना। एती तेती मा बेमतलब के वो, तैं बारा ला बजा डारे ना। हाँ, जाए ला जाहूँ लहुट आहूँ ओ। जाए ला जाहूँ लहुट आहूँ ओ, तोर जइसे टनाटन कहाँ पाहूँ ओ, ये पिरित वाली, ये पिरित वाली रानी, पिया दे मया पानी, लगे हे मोर बानी तोरे तन मा। एती तेती मा बेमतलब के वो, तैं बारा ला बजा डारे ना। एती तेती मा बे, अउ आज पुलिस के व्यवस्था अच्छा रहिस हे, उखर मन बर का? दौड़ो, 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 दौड़ो हवलदार, नाका के चोर हा भागत हवय। दौड़ो, दौड़ो हवलदार, नाका के चोर हा। हे नाका के चोर हा भागत हवय, नाका के चोर हा भागत हवय। दौड़ो, दौड़ो। सना नाना रे सटाक दम, गांजा के पियैया सना नाना रे, सना नाना रे सटाक दम, गांजा के पियैया सना नाना रे। ओ सना नाना रे सटाक दम, गांजा के पियैया सना नाना रे। सना नाना रे, सना नाना रे। हो सना नाना रे, सना नाना रे। जी सना नाना रे सटाक दम, गांजा के पियैया सना नाना रे। बंगाला गोई अजब देश हे न्यारी, बंगाला गोई अजब देश हे, अजब देश हे न्यारी रे, अजब देश हे न्यारी, बंगाला गोई अजब देश हे न्यारी, बंगाला गोई अजब देश हे न्यारी। ए मोरे, ए मोरे, ए मोरे, मोरे, मोरे। हे मोर लीटी करा पुरा पुरा जी, मोर नाम हे टेकारू, मोर लीटी करा पुरा पुरा। हे मोर लीटी करा पुरा पुरा जी, मोर नाम हे टेकारू, मोर। हाँ, सुन जी कोदू, सुन जी बुधारू। सुन जी कोदू, सुन जी बुधारू। अउ सुन ले रे समारू। मंटोरा के ममा दाई धीरे धीरे। मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे, मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे। अरे नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। अरे बरसे तोर पाँव तरी, बरसे तोर पाँव तरी, रुपया ठनाठन वो नाच नचनी। ए नाच नचनी, ए नाच नचनी, ए नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। विपत संग जूझे बर भाई मैं बाना बांधे हूँ। सरग ल पिरथी मा लादे हूँ, प्रण अइसन ठाने हूँ। मोर सुमत के सरग निसेनी, मोर सुमत के सरग निसेनी, जुरमिल सबो चढ़ो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। मोर संग चलो जी, मोर संग चलो ना। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो रे। बहुत बहुत धन्यवाद हसदेव महोत्सव आयोजन समिति ला, राजेश भाई ला, आदरणीय चरणदास महंत जी ला, जेकर नेवता म आए हंव, संस्कृति विभाग ला।